ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚುಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ರಾಮಾಯ ರಾಮಭದ್ರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ವೇದಸೆ ರಘುನಾಥಾಯ ನಾಥಾಯ ಸೀತಾಯ ಅಪತೆಯೇ ನಮಃ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಾಘ ಮಾಸದ ಶನಿವಾರದ ಶುಭಾಶಯಗಳು ಇವತ್ತು ನಾನು ಪ್ರಭು ಶ್ರೀರಾಮನ ಅನುಗ್ರಹಕ್ಕಾಗಿ ಶ್ರೀರಾಮ ಚಂದ್ರಾಷ್ಟಕಂ ಹೇಳಿಕೊಡೋ ಕುಂತೀನಿ ನೀವು ಹೇಳ್ರಿ ಬಹಳ ಸರಳ ಐತಿ ಅಥವಾ ಕೇಳಿ ಆ ಪ್ರಭು ಶ್ರೀರಾಮನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಆಗ್ರಿ ಬರೀ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಐತೆ ಅಂತ ನೋಡೋಣ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಅಷ್ಟಕಂ ಸುಗ್ರೀವ ಮಿತ್ರಂ ಪರಮಂ ಪವಿತ್ರಂ ಸೀತಾ ಕಳತ್ರಂ ನವಮೇಘ ಗಾತ್ರಂ ಕಾರುಣ್ಯ ಪಾತ್ರಂ ಶತಪತ್ರ ನೇತ್ರಂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಂ ಸತತಂ ನಮಾಮಿ संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं हृतभूमिभारं सदाविकारं सुखसिन्धुसारं श्रीरामचन्द्रं सततं नमामि लक्ष्मीविलासं जगतां निवासम् भूदेववासं शरधिन्दुहासं लङ्काविनाशं भुवनप्रकाशं श्रीरामचन्द्रं सततं नमामि मन्दारमालं वचनेरसालं गुणैर्विशालं हतसप्ततालं क्रव्यादकालं सुरलोकपालं श्रीरामचन्द्रं सततं नमामि वेदान्तगानम् सकले समानं कृतारिमानं प्रधानं, गजेन्द्रयानं विगतावसानं श्रीरामचन्द्रं सततं नमामि श्यामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामम् वचनाभिरामं विश्वप्रणामं कृतभक्तकामं श्रीरामचन्द्रं सततं नमामि लीलाशरीरं रणरङ्गधीरं विश्वैकसारं रघुवंशहारं गम्भीरनादं जितसर्ववादं श्रीरामचन्द्रं सततं नमामि खले कृतान्तं स्वजने विनीतं सामूपगीतं मनसा प्रतीतं रागेण गीतं वचनात्यतीतं श्रीरामचन्द्रं सततं नमामि इति शतकोटिरामचरितान्तर्गते श्रीमदानन्दरामायणे వాల్మీకీ సారకాండే యుద్ధ చరితే ద్వాదశార్ఘాంతర్గతం శ్రీరామచంద్రాష్టకం సమాప్తం శ్రీకృష్ణార్పణమస్తు నోడ్రెడ్ స్నేహితు ఎస్ సరళవాంత శ్రీరామచంద్రాష్టకం నీవు శ్రీరామన కృపే పాత్రి థ్యాంక్స్ ఫార్ వాచింగ్ ఎల్గూ నమస్కార జై శ్రీకృష్ణ